गुड मॉर्निंग कह दियो समय आइलानी धनी शुभ सकाळ समस्तिंगी गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग। मैं तुम्हारा बाप नहीं हूँ, मैं तुम्हारा क्या हूँ बेटा? पापा। पापा। इस तरह बोलना मुझे। आ गुड मॉर्निंग सन। इसका नाम क्या दिया था हम? सिद्धार्थ। नहीं सन। अबे नहीं ना ठीक है बरा दिया सिद्धार्थ कौन समर्थ समर्थ महांती षाठी ना समर्थ महांती डाक ना कौन सान समर्थ महांती बेटा समर्थ तेरा नाम आज से हो गया समर्थ। इसका नाम सार्थक है, तेरा नाम समर्थ है। ये हेले ममता दीदी आ मु हेली तांकर सीए निगम महांती तीन जन हलु। मामा तो माने बहुत बुढ़ी लोक जेजे बुढ़ा लोक से बहु अजा थोड़ा भाकर कला बोली किए पिला जन्मानी मामा माने मो मामा तो बोर किए जन्म बोर मु किए तो बाबा किए अपा किए बो जन्म कर मत जन्म कर बाबा को जन्म कर अपा को जन्म कर बोटा बुढ़ी लोकटा जेजे भी बुढ़ा थे ना बो किसी जन्म करनी मो मामा ना झील पिलाटा मो बापा हूँ पुओ पिलाटा तेणु से मत जन्म करदे मुझे मु किए तो बापा किए अपा किए गोलमाल भाई गोलमाल सब तो गोलमाल। बोआ करू झील पिला थेला और जजा करू पुओ पिला थेले से जब बाहागर कला बोली तू अपा और बाबा जन्मले से मामा भी आको झील पिला थेला और बाबा गुरु पुओ पिला थेला से जन्म बाहागर करके मत जन्म कले आ तू आगुरा आम घरे एक गलु पूरी चाहते बाहागर कलु बोली तू बेबी को जन्म कलु। अच्छा एमती कथा ताले ये होची फैमिली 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 ओके ये होची समूर फैमिली हेला बाबा समू भाई कौन कहला बुझी पारिलु खुड़ी आ मु मिसिकी तत्ते आनीचु बुझी पारिलु खुड़ी माने समूर खुड़ी तोर माँ वर्ष छुट्टी सरीगला स्कूल जावाक पड़ा स्कूल जावाक पत्र बाहरी पुआटा शोचे आसले पुणी देखा देखी हम सन्ध्या बेलू मुझे आसले देखा धनु मो धनु कौन कर बाबा धनी हिटा आउच खेल होची धनी खेल होची टुकु टुकु कामरू फेरुची स्कूल को सकाल 8:30 रु देखी घरे 8:30 तापर बाहर कम पहुँचली 10टार कम कली बर्तमान फेरुची आसी घर को जाऊँ चल चल बो कही कौन अदा रसुण घर को पिज और क्षीर नहीं जी गले पुओ को देखा कौन कर घर सान बेटा आमर सैन कर 8:30 देखी जाइली सन्ध्या है 6टा बाबा शोलु हौ बाबा काय
Babu. Tidak. Gundu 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 gundu. Cupos. Dhanu. Dunu. Au au au. Ba. Ba. Kecep. Aciu. Aciu. ଛିଙ୍କ ମାରୁଛି କାଲ ମା ତୁ କୁଆଡ଼େ ଛାଡ଼ି ଦେଇକି ଯାଇଥିଲୁ ମୋତେ କହିଦେବୁ ଟିକେ ଧନୀର ମୋର ଖେଳ ହେଉଛି ଜମପୁରକୁ ଯାଇଥିଲି ମନେ ପଡ଼ିଗଲା ପୁଅ କଥା ପୁଣି ଫେରି ଆଇଲି ଜମପୁର ତ ଯାଇଥିଲୁ ଆଇଥିଲୁ କାହିଁକି କିଲୋ ମା ଗଲୁନି ମୋ ବାପାକୁ ଛାଡ଼ିକି ଯା ମୋ ବାପା ଆଉ ଗୋଟେ ବାହା ହବ ବାପା ପୁଅ ଦି ଜଣ କଥା ମନେ ପଡ଼ିଲା ମୋ ବାପା ଆଉ ଗୋଟେ ବାହା ହବ କହିଛି ପୁଣି ଫେରିକି ଆସିଲି ଆଉ ଗୋଟେ ଆମେ ମା ଆଣିବ ମୋ ବାବା ବାହା ହବ ଆଉ ଗୋଟେ ମା ଆଣିବ ଯା ଯା ତୋତେ କିଏ ପଚାରେ ବା କହିଦେବୁ ଟିକେ କହିଦେ କହିଦେ କହୁଛି ଜମପୁର ଯାଇଥିଲା ମା ନା ବାବା ନନ୍ସେନ୍ସ କୁଚୁଲୁ କୁଚୁଲୁ କହୁଛା ତା ଅନାନା ମା କୁ ଅନାନା ଅନାନା ବିଲକୁଲ ମତେ ଅନା ତୁ ଯଦି ମୋ ପୁଅ ମତେ ଅନା ମା କୁ ଅନାନା ମତେ ଅନା ଆଇ ଏମ୍ ୟୋର ଫାଦର ତୁ ମା ନୁହଁ ତତେ ମୁଁ କି ଜନ୍ମ କରିଛି ନା ସେ ମିଶିକି ନାହିଁ ମୁଁ ତତେ ଜନ୍ମ କରୁଛି ମୁଁ ତତେ ନା ମିଶିକି ମିଶିକି ଦେଖେଇଲା ପ୍ରମାଣ ମିଶିକି କୋଉଠି କରିଥିଲ ଜନ୍ମ ମୁଁ ଆଣିଛି ତତେ ଜାନୁ କେଣିଛି ତମେ ହେଲା ବୋଲି ଆସିଲି ଯେ ହେଲେ ମାରେ ଅବଦାନ ଅଛି ନା 10 ମାସ ଗଲା ଆଉ ଗୋଟେ ନେଇକି ଆସିବ ଗଲ ହରି ବୁଲି ବୁଲିକି ଆଇଲା ଆଉ ଗୋଟେ ନେଇକି ଆସିଲା ନା ହବନି ଆଉ ତୁ କାହା ଧନ ମୁଁ ତମ ଦି ଜଣଙ୍କ ଧନ ନା କମ ଖାଲି ବାବା ଧନ ଘରେ ପୁଅ ବାବା ଧନ କଣ ମହାନ୍ତି ଘର ଟୋକା ମୁଁ କାହା ଘର ଟୋକା ମହାନ୍ତି ଘର ଟୋକା ମୁଁ ମୁଁ ଭୁବନେଶ୍ୱର ଡନ୍ କ ମୁଁ ସମୁ ଭାଇ ରିଷୁ ଭାଇ ସବୁ ମିଶିକି ଏଠି ଆମେ ପୁରା ଧୂଆଁ କରିଦେବୁ ସବୁ ବଡ଼ ହେଲେ ଆମେ ସବୁ ଭୁବନେଶ୍ୱର ଟୋକା କହିଦେବୁ ଟିକେ କ'ଣ ତମର ଆମ ଗାଁରୁ ଆସିନି ବାପା ପଚାରିଲୁ ବାପା କୋଉଟା ଆସିଛନ୍ତି ଆମର ଓହୋ ମୋ ଗାଁରୁ ଆଇଛି ବୋଲି କ'ଣ ନା ରେ ବାବା ବାବା ସିନା ଗାଁରେ ଜନ୍ମ ହେଇଛି ଟାଉନରେ ପୁରା ରହୁଛି ଚୁପ୍ ଆସିଗଲି ଆଉ ଗୋଟେ ବାଳଙ୍ଗା ଆମ୍ବ ବଢ଼ିଆ ଜାଣିଛି ଆଉ ମୁଁ କାଶା ଭଲକୁ ଜାଣିଛି ସେଥିପାଇଁ ସ୍କୁଲ ଏମିତି କାଶି ସ୍କୁଲ ଏମିତି ହାତ ଦେଇକି କାଶିବ ଓହୋ ଖାଲି କହୁଛି ମତେ ଖାଲି କାଉଲ ବାଉଲ କରୁଛନ୍ତି ଖାଲି ଯା ଶୋଇବୁନି କି ଦେଖ ତାହେଲେ ଏଠି ଗୋଡ଼ ଅଛି ଏବେ ତାକୁ ମାରିଦେବେ ଏବେ ତାକୁ ଚିପି ଦେବି ଦେଖ ଏବେ ତାହେଲେ ଏଠି ଗୋଲ ଅଛି ଦେଖ ଏବେ ମୁଁ ୟାକୁ କେମିତି ଯାଦୁରୁ ଇଚ୍ଛା ନେବି ଦେଖ ଏଚ୍ଛା ଦେଖ ଗିଲଗିଲଚୁ ଏଠୁ ତୁ ପଲା ସେଠି ଗିଲଗିଲଚୁ ଦେଖ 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 ଏଚ୍ଛା ହେଇଗଲା ନାଇଁ ତା ଗୋଡ଼ ଯା ଟିକେ ସେମିତି ଖେଳନ୍ତିନି ଟିକେ टंगले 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 तबे कबे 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 कम खाई जी बरे टंगले बाबा पापा पापा नाही ता हजर गेल नाही मामा हजर गेल नाही मामा हजर गेल नाही कहली मना गली अच्छा अच्छा चला हमारा सॉरी अच्छा धीरे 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 कमा मत कौन फोपाड़ी देव कि तू अड़िया गदर बाणी भाविलु कहीदेव टे ମୋ ଧନକୁ 10 ମାସ ଧରିକି डिप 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 तो को निद होनी निदुआ पा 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 पा
ఓకే బాయ్. ఆ